अस्सलाम वालेकुम दोस्तों। ही जेको मुख़्तसर लेक्चर आहे अॼु, उन में लेक्चर कोन्हे को बल्कि टोकन क्वेश्चन्स आहिनि जेका इंटरव्यू वेंदो। इंटरव्यू में मुतवक़ा ही सवाल पुछी अची सघनि था या पुछी वञी सघनि था। अहिड़ा मां पूरा 100 सवाल तयारु कया आहिनि जेके 20 सवाल हिन में आहिनि ऐं इंशाअल्लाह 80 सवाल अव्हांखे ॿी वीडियो में मिली वेंदा। उहा मोबाइल ते रिकॉर्ड कंदुसि ऐं मोबाइल स्क्रीन ते रिकॉर्ड कंदुमि, जंहिंजे करे ही बोर्ड ते मां लिखिया आहिनि ऐं उहे अव्हां जा अॼोके ॾींहं में ई इंशाअल्लाह उहे अव्हांखे मिली वेंदा, जीअं मुतवक़ा सवाल अव्हां ॾेई सघो। मोहम्मद बिन कासिम सिंध ते केतिरा साल हुकूमत कई? सवाल पुछी सघनि था। टोटल 4 साल। सिंध ते हमले करण वक़्तु संदसि उमिरि केतिरी हुई? सिंध ते हमले करण वक़्तु संदसि उमिरि 17 साल हुई। उन खां पोइ क़ुर पाक जो तर्जुमो सभ खां पहिरियों कॾहिं थियो? क़ुर पाक जो तर्जुमो सभ खां पहिरियों सूमरनि जे दौर में 883 ईस्वीअ में थियो। कंहिं करायो? राजा महरूक जे सिफ़ारिश ते कयो, जंहिं अब्दुल्ला बिन उमर हम्बारीअ करायो हुयो। ठीकु आहे, इहो 3 सवाल असांजा मुमकिन आहे। अहिड़ा टोकन सवाल या जेके टोकन क्वेश्चन थींदा आहिनि उहे पुछी सघजनि था। सिंध जी तारीख़ मुतालिक़ पहिरियों किताब फ़तहनामो या चचनामो आहे। उन जो असुल नालो छा आहे? मिनहाजुद्दीन वल मुल्क। मिनहाजुद्दीन वल मुल्क उन जो असुल नालो आहे। अहिड़े सुवाल में अची सघे थो, चचनामो अरबीअ में कंहिंजो लिखियलु आहे? चचनामो जेको ही फ़ारसी में तर्जुमो हुयो, उन खां पोइ सिंधी में तर्जुमो थियो आहे, पर इन में असुल कंहिंजो लिखियलु आहे? उहो असुल लिखियलु आहे इमाम इब्राहिम जो। इन मुतालिक़ जेको तहक़ीक़ कई हुई उहा इमाम इब्राहिम जे मुतालिक़ चवनि था त इहो जेको चचनामो लिखियो आहे डॉक्टर उमर बिन मोहम्मद दाऊद पोटो आहे, उन इहा ॻाल्हि वाज़े कई त इमाम इब्राहिम जो लिखियलु आहे। सूमरनि जे दौर सां कहिड़ा लोक दास्तान लॻापियल आहिनि? हिकिड़ा 7 दास्तान जेके शाह लतीफ़ भिटाई ॻाल्हाया आहिनि, ॻाया आहिनि। उन्हनि मां नूरी ॼाम तमाची खे छॾे करे 6 जो तालुक़ु सूमरनि जे दौर सां आहे। उन खां अलावा ॿिया बि नंढा लोक दास्तान आहिनि, पर जेके शाह लतीफ़ भिटाईअ 7 दास्तान चया आहिनि, उन्हनि मां 6 जो तालुक़ु सूमरनि जे दौर सां आहे। सूमरनि जे दौर में कहिड़ियूं सिन्फ़ूं ईजाद थियूं? इन खां अॻु असांखे सिन्फ़ूं के बि कोन मिलनि थियूं, त सूमरनि जे दौर में ई असांखे सिन्फ़ूं मिलनि थियूं। गाह, गीच ऐं गिनान। गाह, गीच ऐं गिनान। गिनान जी लफ़्ज़ी माना छा आहे? गिनान जी लफ़्ज़ी माना आहे इल्मु या ॼाण। इल्मु या ॼाण। ख्वाजकी लिपीअ में केतिरा अखर आहिनि? ख्वाजकी लिपीअ में कुल 40 अखर आहिनि, जिन खे 40 अखरी पिणु चयो वेंदो आहे। शाइरी जी सिन्फ़ गिनान जो मुअज्जिद केरु आहे? शाइरी जी सिन्फ़ गिनान जो मुअज्जिद पीर नूरुद्दीन आहे। उन खां पोइ पीर शमसुद्दीन ऐं वॾो शाइर जेको आहे उहो पीर सदरुद्दीन आहे। ठीकु आहे, इहे 10 सवाल ऐं 10 सवाल हेॾा आहिनि। शाइरी जी सिन्फ़ गीच जो मुअज्जिद केरु आहे? गीच जी मुअज्जिद जेका आहे उहा माई मरखा शेखण आहे, सूमरनि जे दौर जी, जेका पंहिंजे मुर्शिद करे भांडेर जे लाइ शेर चवंदी हुई ऐं इन ते वधीक वज़ाहत सां जेका तहक़ीक़ कई उहा मोहम्मद सुमार शेख कई आहे। सिंध जो पहिरियों मंज़ूम किसो कंहिं चयो आहे? भागू भान चयो आहे, दुध चने सिर जी जंग जे मुतालिक़। ठीकु आहे। मामूई फ़क़ीरनि जो ताल्लुक़ कहिड़े दौर सां आहे? मामूई फ़क़ीरनि जो ताल्लुक़ समन जे दौर सां आहे। मामूई फ़क़ीरनि कहिड़ी अॻकथी कई हुई? मामूई फ़क़ीरनि इहा अॻकथी हुई त अव्हांजी हुकूमत खे ख़तरो आहे। कंहिंखे चयो इहो? समन खे चयो हुई त अव्हांजे हुकूमत खे ख़तरो आहे। समन जे दौर में गिनान सिन्फ़ जो वॾो शाइर केरु आहे? समन जे दौर में गिनान जी सिन्फ़ जो वॾो शाइर पीर हसन कबीरुद्दीन आहे, जेको भाॻो हिन जो काज़ी जेको पीर सदरुद्दीन जो पुटु हुयो। मखदूम अहमद भट्टी जो ताल्लुक़ कहिड़े दौर सां आहे? मखदूम अहमद भट्टी जो ताल्लुक़ समन जे दौर सां आहे। अहिड़े नमूने सां ॼाम तमाचीअ जी कहिड़े बुज़ुर्ग सां अक़ीदत हुई? ॼाम तमाचीअ जी जेका अक़ीदत हुई सा हमाद जमालीअ सां हूंदी हुई, शेख हमाद जमाली सां, जंहिं उन जे लाइ शेर बि चयो हुयो पिणु, जंहिंखे बुनियादी दोहो चयो वेंदो आहे। जूणो बते उणो ॼाम तमाची आओ, सबाजे बाज पए तोसीं ठटो राओ।
काज़ी कादर जा शुरूआती 7 बैत किथां मिलिया? काज़ी कादर जा शुरूआती 7 बैत जेके असांखे मिलिया आहिनि उहे शाह अब्दुल करीम बुर्ड़ीअ वारे जे मलफ़ूज़ात बयानुल आरिफ़ीन व तंबीहुल गाफ़िलीन मां मिलिया आहिनि, जेके संदसि मुरीद मियां मोहम्मद रज़ा संदसि वफ़ात जे 6 सालनि खां पोइ सहेड़े हिकु हंधि कया हुया। ऐं डॉक्टर अब्दुल जब्बार जूनजी जे मुताबिक़ मियां मोहम्मद रज़ा उहो किताब या मलफ़ूज़ात जेको आहे उहो संदसि वफ़ात जे 3 सालनि खां पोइ सहेड़ियो हुयो। इहे 2 अलॻि रिवायतूं आहिनि, इन्हनि खे थोरो ज़हन में रखिजो। मखदूम बिलावल खे कंहिंजे दौर में घाणे में पीढ़ायो वियो? मखदूम बिलावल खे अरगूननि जे दौर में घाणे में पीढ़ायो वियो। 6 मई 1524 ईस्वी ॾींहुं आहे। शाह करीम खे यूरोप जे कहिड़े शाइर सां भेटियो वेंदो आहे? शाह करीम खे यूरोप जे क्लासिकल शाइर जेफ्री चासर सां भेटियो वेंदो आहे। इहे टोकन सवाल आहिनि ऐं इनशाअल्लाह अहिड़ा 100 सवाल तयारु कया आहिनि ऐं 50 सवाल ॿिया बि तयारु करे इनशाअल्लाह 1-2 ॾींहंनि में अव्हां ताईं पुॼाईंदासीं, जीअं उन मां अव्हां फ़ाइदो हासिलु करे सघो। अल्लाह हाफ़िज़।